अरे रुक रुक ये करबे फिल्टर मन में हुआ बूदी के बगल में काम नहीं करता ये सब बौदी जो बिना फिल्टर के तोर सामने में आ जाओ तो तोर मुंह तक भी इच्छा नहीं करता। ये बौदी फिल्टर चढ़ा वीडियो दाओ, बौदी फिल्टर चढ़ा वीडियो दाओ ना दिया जी फिल्टर चढ़ा वीडियो ले बौदी किन्नर गेला रे अंधकार में देख नहीं मिला कोई टोर्च मार देख नहीं मिला। যদি জীবনে সফল হতে চাও কালো হইতে পারি কিন্তু চেহারার পেস কাটিং ভালো আছে তেকার জন্যই তো দেহ ব্যবসা করা কিন্তু সেই যৌবন লাগে তোর ব্যবসা করার নাই বলকা আর যাই হোক ভগবান তোর ব্যবসা में মঙ্গল করুক। কথা দিলাম উপহাস নয় আফসোস হয়ে দাঁড়াবো। এক अफसोस तो अखनी हो हमर सनी के जे सोशल मीडिया में टाका कमावे के वास्ते एक माँ होवे के बाद भी किन ना करके शरीर खोल के देखाबान। একজনকে চুলের মুঠি ধরে ঠাস ঠাস করে চড়াতে পারলে মনে একটু শান্তি পেত। কালা তোর সে কয় কি বেশি দেখাবা। কিছু কিছু মেয়েরা ভাবে যে লম্বা লম্বা ছেলেদের সব কিছু লম্বা হয়, আরে না এই ধারণাটা একদম ভুল বুঝলে। তোর সানি के বুঝলে বুঝলা লম্বা ছেলেদেরকে খুলি के দেখা। শুধু কিন্তু তেঁতুলের কথা শুনলেই মেয়েদের জিভে জল আসে না, 7 ইঞ্চি কথাটা শুনলেও কিন্তু মেয়েদের জিভে জল চলে আসে। তোর कितना इंची लगता बौदी? তুমি আমাকে যত ইঞ্চি দেবে আমি নিয়ে নেব। कहाँ में लेबे मुख में? अरे सीने में दिल देखे नहीं मिला जार कथा भेबे शिहरण खुली जहा बुकेर आंचल जे आमार जीवन मरण दिलो जेनो से। अच्छा गानटा तो सेट सॉन्ग साड़ी खोल के देखाबे के की है तोर सनी के की कोई मुख देखल नहीं चाह सब समय साड़ी खोल के देखाबन का है। खुद को संभाले रखिए मुझको संभालने दीजिए तोरटा तो तई संभलेबे हमर सनी धरी के संभलाबो ना की ले बारा हम्मा कखनी खोली दिलिया জান বিয়ের পর যতবার চাইবো কি দিবা তো की जान देवे तो। দেখো বন্ধুরা, বাড়িতে যে একটা বউ আছে সেসব কোনো হুঁশ নেই, সারাদিন কাজের থেকে আসে দেখো শুধু ঘুম আর ঘুম। तो हर जान के बोल इतना घुमाइले देवे कखनी। अरे आम ले लो आम खाते खाते दामाद का मारी देता।